जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे कबीर बटरेल। मां फर्स्ट ए में पढ़ंदो आहियां। मां हिकु तव्हांखे पेट ॿुधाईंदसि। राजा केते अंब छिलो, राजा केते अंब छिलो, कप सां संदसि हथ वॾो, कप सां संदसि हथ वॾो। चयो वज़ीर त बोलो न आहे, हिन में काई भलाई आहे। राजा वेठो ओड़ वॾो, कंहिं वज़ीर खे कंहिं कईंसि। हिकु ॾींहुं राजा थो तयारु करणु अकेलो वियो शिकार। हिकु ॾींहुं राजा थो तयारु करणु अकेलो वियो शिकार। त पढ़णु लाॻे ॾींहुं ॾिने वणिजी शाम सुम्हो तॾहिं। जिन जोयो हिकु सरदार, जिन ओड़ सां सो बीमार, रस में रस चाकू जे जो माण्हू सो, चाकू जे जो माण्हू सो। दवा ओझी लागी, बीमारी पर तेजी लागी। तैते ॻोल्हा हड़ी कड़ी, तैते ॻोल्हा हड़ी घड़ी। राजा खे आ जिन खणी, राजा खे आ जिन खणी, राजा खे आ जिन खणी। वडल हितां हटियल वरी छॾेव साथीअ जाए, वडल हितां हटियल वरी छॾेव साथीअ जाए। हट न वदलियो हुनजो चए। थैंक यू।